क्या बात है। जी ही एक कदम भैया जी ही रावर जोड़ बा। वाह आई अभी अभी फैन हमने के माननीय साहनी जी अशोक साहनी जी बारूद बाबा के गीत गौनी का दो एगो चुम्मा दे देबू तो एक महीना खाइब ना। अरे ऊट हकारे महाराज। धीरज भैया ये बताई कि विज्ञान प्रमाण देता, धीरज भाई विज्ञान प्रमाण देता कि एगो मनुष्य 7 दिन तक बिना खैले पियले रह सकेले। आ एगो चुम्मा पे 1 महीना 18 घंटा तक विज्ञान प्रमाण देता ही कि 18 घंटा तक एगो मनुष्य जाग सकेला आ 7 दिन तक बिना खैले पियले रह सकेला। और एगो चुम्मा पे 1 महीना उपास रह जाइबा रवा एको सुतना दुबराई रवा पता बा शरीर में 206 गो हड्डी होला तो 200 खत्म होके मात्र 6 गो बाची जाए। बारूद बाबा का तो खत्म है बा आसानी जी रवा बाचल बनी रो खत्म हो जाए। अरे वो खत्म है बड़े। हाँ बताई का तो एगो चुम्मा पर 1 महीना उपास रह जाइबो तो ई पहले के आसी कहत रहल ए धीरज भी आए घरी के आसी का कहतलू ले लो जोड़ा ले लो। अरे चुम्मा से खाली काम ना चली जो बोले हो ठेकाई बुना। वादा बा उरे बना करब, अरे वादा बा उरे बना करब, अरे साच कोही खुनियाई बना। अरे कुछ ना घबराई ब्रेक हो गए। अरे चुम्मा से खाली काम न चली जो बोले हो ठेकाई बुना। गाना बजाना का होता नहीं रौरा से निमन हमार भाई तनी है बिना साज बाज के और गा के बारूद बाबा के गीत बिगाड़ दे गाना बजाना का होता नहीं। ए धीरज भाई अरे धरावे का बात सिली धराव ढाठा धरा के का होई। धरावे का बात सिली धराव ढाठा धरा के का होई। जे रिश्ता के मोल ना बुझत होके ओकरा से नाता धरा के का होई। जानत नहीं कहे संजय सराबी जी आज लइकाइए के पूरा मौगा होखे न ओकरा का लाठा धरा के का होई। ओकरा के रुआ लाठा देब नु कि ले बाबू है लाठा मार है चारों को चहट के तो कहे कि हमरा के लाठा देतनी हाथवा अपन पीछे ले जाई। हमरा के लाठा देतनी लाठा हम लाठा से ना मारब रोगी मार दी ना तो रो में के गौनी हार बनी रवा गौनी का होता नहीं। हां लाठा दिए तो लगी है एगो चुम्मा पर 1 महीना जी जाई तो साबित करब रोरा जाई अपना घरे और परिवार बाड़ी नु उनके के पहले लेके 1 महीना बिना खोले हमरा के बताई हम एकदम हम कहता नहीं कि और 200 हड्डियां खत्म हो जाई मात्र 6 गो बाची। अब बारूद बाबा से पहले रौरे चल जाए तब तो केरा खाई तो 3 महीना उपास रह जाए। बारूद बाबा तो रोवे के लिख के दे दिहनी उनका वहां तक गावे के बहाना रौरा तो समझदारी चाहिए कि हम 1 महीने काहे के उपास रहता नहीं। अरे भाई बाबा देला नहीं कि केहू को सुन ले बाड़ा ऊ हाय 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 हाय। आई अब हमार गीत सुनी रहुआ देखिए एगो लड़की बिया अपना आशिक के फोन में ले ले बिया आ कहती है कि हमरा के माफ कर दिह हम प्यार में धोखा ना देबल चाहत रहनी है लेकिन गलती से हो जाता हमरा के माफ कर दिह। वो लड़की कहती है का हो मजबूरी में अब हो
हमारा खाता के अब तू माफ कर दहो। हरे आखिरी तू हमसे मुलाकात कलहो। हाँ आखिरी तू हमसे मुलाकात कलहो। अरे आखिरी तू हमसे मुलाकात कलहो। हाय हमर दीवाना ए आखिरी तू हमसे मुलाकात कलहो। लड़की कहलसिया कि अब कुछ ना हो सकेला, ऐसे कि हमारा शादी के कार्ड जौन बाबा टा गइल बा, हम अपना घर के इज्जत ना बिगाड़ब, ऐसे कि कार्ड बटा गइल बा। कहत लड़की का कार्ड बटाइल आइल शादी के दिन पास हो। कार्ड बटाइल आइल शादी के दिन पास हो। कौन पहिए पापा ऐसन अरे सदमा बरदास हो। कौन पहिए पापा ऐसन सदमा बरदास हो। हम तो यह कहब कि अपन साथी ना कम से कम दुश्मनों बुझ के खाली मिलन करे आ जा। तो बुझियो के दुश्मन बुझियो के दुश्मन एक बार बात कलहो। अरे आखिरी तू हमसे मुलाकात कलहो। आखिरी तू हमसे मुलाकात कलहो।
और वो लड़की कहलसिया कि देखी रौरा जहाँ जहाँ कहनी हम तहाँ तहाँ रौरा से मिलनी, तो आज हमार मन रख दी रहुआ के देखे के मन करता। वो लड़की कहती है का जहाँ कहनी तहाँ मिले खाती आईनी, हो जहाँ कहनी तहाँ मिले खाती आईनी, भइल पढ़ाई बंद बहुते पिटैनी, हो भइल पढ़ाई बंद बहुते पिटैनी। सुने सुख दुख तो लगले रहे, हम चाहता नहीं कि यही सुख दुख में एक बार मिलन हो जाए। ओ सुख दुख मिलन हो, सुख दुख मिलन आज के रात कल हो, अरे आखिरी तू हमसे मुलाकात कल हो, आखिरी तू हमसे मुलाकात कल हो। अरे बड़ा रहा सानी जी एक कैसेट के हमारा अंतिम गीत है, अरवा तनी सोच समझ के बोलल करी कैसेट में। फिर हम बात कहब कि एगो चुमा पर हुआ 1 महीना कहता नहीं कि हम ऐसा ही रह जाए। कहल जाला धीरज भैया कि एक्सपीरियंस इज द बेस्ट टीचर, अनुभव सबसे बड़ा अध्यापक है। और वह अनुभव करी आ हम दावा के साथ कहता नहीं कि 1 महीना अगर रह जाए तो 6 गो हड्डी बाची। अरे वह जियो ना बारूद बाबा से पहले जाए पुरस्कार मिलल बा हमार बोलेरो के ड्राइवर साहब ठाकुर बाबा पुरस्कार दिले बनी। अनु काजीपुर खरीद पुरुषोत्तम यादव दुबौली बहुत बहुत पुरस्कार मिलल बा, हार्दिक अभिनंदन रही। फिर हमने के पुरस्कार आयल बाटे माँ शारदा म्यूजिकल ग्रुप के मालिक दिनेश जी दादा के चटी हजारों पुरस्कार दिले बनी, सलेमपुर की ओर से पुरस्कार बा, हार्दिक अभिनंदन रही। सोनू मोबाइल सेंटर सब्जी मंडी रानीगंज बाजार पुरस्कार दिले बनी, हार्दिक अभिनंदन रही। न्यू दीपक मोबाइल सेंटर सब्जी मंडी रानीगंज बाजार बहुत बहुत पुरस्कार मिलल, हार्दिक अभिनंदन रही। आए गीत के अंतिम कड़ी में वो लड़की कहलसिया का कहले मंटू सुमन के बुला रहनी न भाग में, मंटू सुमन के बुला रहनी न भाग में, मंदिर मस्जिद थाकल बानी सबका से मांग के, हो मंदिर मस्जिद थाकल बानी अरे सबका से मांग के, जहर पर दी प्यारा जहर पर दी प्यारा हमारा हाथ को दो,
अरे आखिरी तू हमसे मुलाकात कलहो आखिरी तू हमसे मुलाकात कलहो आइए यजमीन के साथ हम प्रदीप प्यारा तमाम भोजपुरी श्रोता समाज के नमस्कार करतनी आशीर्वाद के इच्छा रखतनी हमारा विश्वास बा के सब के गीत युवा सबके जरूर अच्छा लगी हमरा के प्यार भला जरूर युवा सबसे अरे आखिरी तू हमसे मुलाकात